नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ संगवारी हो। और अभी होगे शाम के बेरा, शाम के बेरा में अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ संगवारी हो। तो आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहू लास्ट तक और एंजॉय करो वीडियो ना, और चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, देख सकत हो आप मन, मोर फ्रेंड आहे वे, जेकर शादी होगे। मतलब मैं हा गे रहे हूँ संगवारी हो ओकर शादी में, देख सकत हो आप मन हा। अउ ओकर दीदी आहे, ये भी यूट्यूबर हरे संगवारी हो, एकर चैनल ला जाके सब्सक्राइब करना। का रे दीदी तोर चैनल के नाम? पूजा मधुकर सीजी ब्लॉग। पूजा मधुकर सीजी ब्लॉग ला जाके सब्सक्राइब कर लो संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। ए दे मोर फ्रेंड आहे बैठे बर, बड़ जान के आए संगवारी, पर मैं अभी वीडियो बनावत हूँ। संगवारी हो, अभी होगे टाइमिंग, कितना बज गए हैं? 8 बजने वाला है संगवारी हो। और एक बार देखो, माँ सब्जी सुधारत हवे, है ना, और खाना वाना बनत हवे। और मैं तो अभी जस्ट खाना खाऊँ संगवारी हो। मोर फ्रेंड मन आए रहिसे मोर से मिले बर, काबर कि ओकर शादी होगे, तो अभी तीजा आहे ना, तो हमर घर बैठे बर आए रहिसे। और अभी का खाना बनत हे दिखाहूँ आप ला। देख सकत हो आप मन, एती बर पत्ता गोभी ला उबालत हे, पत्ता गोभी के सब्जी, और एती बर बनत हे चूरा रोटी, है ना। तो चलो आप मन वीडियो में बन रहो संगवारी हो कंटिन्यू, मैं आप मन ला थोड़ा देर बाद मिलथों। संगवारी हो, अभी होगे रात के 9 बज गे हवे, है ना, और मोर खाना पीना भी हो चुके हे संगवारी हो। मैं मतलब अभी शाम को 7 बजे खाना खाहूँ, काबर कि दिन भर खाना ही नहीं खा रहे हूँ संगवारी हो, 12 बजे के सोए रहे हूँ, तो 5:30 के उठे हूँ जब मोर फ्रेंड मन आइस हे तो, है ना। तो संगवारी हो, आज मतलब मोला वीडियो बनाए के इच्छा नहीं रहिस हे, पर चलो फ्रेंड मन आए हैं ऐसे करके मैं हा मतलब वीडियो बना रहे हूँ संगवारी हो यादगार बर। तो शाम को ही स्टार्ट करे संगवारी हो वीडियो बनाए के। तो अभी तो खाना पीना हो चुके हे संगवारी हो, तो 9 भी बज गए हवे। तो आज की वीडियो ला इतना ही रखथों, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ आप मन हा। और पसंद लगिस होही तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। और आगे वीडियो में इसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तो मिलथों नया ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।